हे गे छोरा देखे में कितना सुंदर लगो है। चल एकर पीछा करबे। आएंगे तोरा शर्म न लगो शादीशुदा छौड़ा के पीछा करो। कौची के शर्म ले सु छौड़ी शादी होई गेलौ नै कुंवारा हियोगे नै कुंवारा हियोगे नै पीछा छोड़ देना गे हियो एक दर्जन के बाप जीदी करा में गे छौड़ी तोरा लहक जैतौ पाप। पीछा छोड़ देना गे हियो एक दर्जन के बाप जीदी करा में गे छौड़ी तोरा लग जैतौ पाप। हम ता मौगी के अपन पियारा हियै गे हम ता मौगी के अपन पियारा हियै गे हमर शादी होई गेलौ नै कुंवारा हियोगे छौड़ी शादी होई गेलौ नै कुंवारा हियोगे। रिकॉर्डिंग बाय एलास स्टूडियो एलिगेंस जम्मू। तोरा जैसन छौड़ी हकै नौ गो बेटी तोरा जैसन छौड़ी हकै 3 गो बेटा हकै 3 गो बेटा तोरा जैसन छौड़ी हकै 9 गो बेटी तोरा जैसन छौड़ी हकै 3 गो बेटा हकै 3 गो बेटा। हम ता देखे में भले आवारा हियै गे हम ता देखे में भले आवारा हियै गे हमर शादी होई गेलौ नै कुंवारा हियोगे हमर शादी होई गेलौ नै कुंवारा हियोगे। रिकॉर्डिंग बाय एलास स्टूडियो एलिगेंस जम्मू। पंडित राहुल के प्रिया छोड़ देना पीछा भैया मुकेश करथुन पूरा तोरा इच्छा पूरा तोरा इच्छा। पंडित राहुल के प्रिया छोड़ देना पीछा भैया मुकेश करथुन पूरा तोरा इच्छा पूरा तोरा इच्छा। हम ता 40-55 के मर्दाना हियोगे हम ता 40-55 के मर्दाना हियोगे छौड़ी शादी होई गेलौ नै कुंवारा हियोगे हमर शादी होई गेलौ नै कुंवारा हियोगे। रिकॉर्डिंग बाय एलास स्टूडियो एलिगेंस जम्मू।